रिकॉर्डिंग स्टूडियो निर्मली वार्ड नंबर 2। डीजे एस राज दिनेश परवाना जी के आवाज में। हमरा देशवा के झंडा ऊंचा फहर गइल, हमरा देशवा के झंडा ऊंचा फहर गइल। आगे बढ़ न पाइलस दुश्मन वही जे ठहर गइल। हमरा देशवा के झंडा ऊंचा फहर गइल, हमरा देशवा के झंडा ऊंचा फहर गइल, हमरा देशवा के झंडा ऊंचा फहर गइल। आगे बढ़ी न पाइल दुश्मन वही जे ठहर गइल। हमरा देशवा के झंडा ऊंचा फहर गइल, हमरा देशवा के झंडा ऊंचा फहर गइल। एस राज लोनाहर, एस राज लोनाहर। नेता सुभाष चंद्र आजाद बापू गांधी हो चलब ने रहे इहवा कयामत के आदि हो, कयामत के आदि हो। नेता सुभाष चंद्र आजाद बापू गांधी हो चलब ने रहे इहवा कयामत के आदि हो। जरावे आइल दुश्मन आ खुद के जर गइल। हमरा देशवा के झंडा ऊंचा फहर गइल, हमरा देशवा के झंडा ऊंचा फहर गइल। आगे बढ़ी न पाइल दुश्मन वही जे ठहर गइल। हमरा देशवा के झंडा ऊंचा फहर गइल, हमरा देशवा के झंडा ऊंचा फहर गइल। हमरा देशवा के झंडा ऊंचा फहर गइल। महामाया रिकॉर्डिंग स्टूडियो निर्मली वार्ड नंबर 2। डीजे एस राज, डीजे एस राज, डीजे एस राज। केहू को झुका न पाई बढ़ल रही शान हो। भरत प्रकाश दिनेशवा दिह देशवा हल जान हो। केहू को झुका न पाई बढ़ल रही शान हो। भरत प्रकाश दिनेशवा दिह देशवा हल जान हो। भारत देश में इतना वीर कि आतंकी डर गइल। हमरा देशवा के झंडा ऊंचा फहर गइल, हमरा देशवा के झंडा ऊंचा फहर गइल। आगे बढ़ न पाइल दुश्मन वही जे ठहर गइल। हमरा देशवा के झंडा ऊंचा फहर गइल, हमरा